पंडाल के सामने हमने के बारे में बोलिए प्रेम से सच्चे दरबार की जय। ए जी मौजा ना आए चुप रहो तो जूता आवे लगी। आए करबे जूता चप्पल जेकरा के माई दूगो हाथ देले बारी सब लोग हाथ उठा हां सब कोई जेकरा के माई हाथ देले बारी आ जेकरा के नइकी देले तारा मुरी पर बैठ जाई होए मोटका सब लोग उठौले बानो। हां इतना लोग के माई से प्यार बानो। हां सब लोग हाथ उठावे जेकरा माई से प्यार बा उठावे मेहरारू से केकरा प्यार। ए महाराज ए महाराज ए महाराज मार का करवा आपको है हां क्या बात है यार चश्मा लगाओ ना सर क्या नाम है चश्मा लगाओ ना भाई लगाओ ना सर चश्मा क्या नाम है आपका बहुत सुंदर हम खुश बनी रहुआ पर। हां काहे कि मेहरारू प्यार करेला चीज है नारी से सृष्टि चलता है और नारी के मान सम्मान इज्जत प्रतिष्ठा भूल जाई फिर सृष्टि चले वाला नहीं थे एक बार सब लोग हाथ उठा के ऐसा जयकार बोली हां ए जाके सब दुख दलिदर गरखा छोड़ के होने बसंतपुरी भाग जाओ। अब बसंत के लोग आई लोग तो लई आवा हां तो फेसबुक पर डलाइल भाई हां होने भाग जाओ ओहू से आगे शीतलपुर आ शीतलपुर के लोग आइल हुई तो होने गोविंद चौक भाग जाओ आ गोविंद चौक के पटना पार हो जाओ पटना के फतुहा चल जाओ फतुहा के मैन ए मर्दे कहीं आवा सांप खत्म बरा सका यार बख्तियारपुर चल जाओ आ बख्तियारपुर के आइल हुई तो होने डाल्टनगंज पलामू ओरी चल जाओ। अब पलामू के मैन अरे लोग बिहार छोड़ दे झारखंड में हम कहनी अरे आ झारखंड के उतना दूर तहर दादा ने उता देवे गइल भाई ना जाटा भाई गो रहले बोलिए प्रेम से सच्चे दरबार की क्या बात है भैया रो चोट लग गई का चाचा चाचा चश्मा लगाओ ना यार चश्मा लगाओ ना सर क्या नाम है आपका जियो जियो देखी लुंगी खुली देखी रहो लुंगी महकता महुआ एक से बढ़ के दुनिया में कुछ और नहीं भक्त कहले के माई अरे कि बाबा के लगावल दुआरा अरे निमिया के पेड़ावा ना कि बाबा के लगावल दुआरा निमिया के पेड़ावा तरा धावा से उतर भगवान अले लो बसेरा माँ सती सेवा सदन पता महमदा जासो सती पोखरा गरखा रोड होटल सम्राट के बगल में छपरा सारण बहुत सारा पुरस्कार दिले बानी हार्दिक अभिनंदन बंदन अतना न लिखले बानी भैया सब पढ़त पर बिहान हो जाए पढ़ते में। हां ओइ से कनी के धोबी लगे चश्मा मंद 24 घंटा सेवा हमेशा उपलब्ध रहेला। अरवा समय में जाई आ जाके कोनो भी दुख दलिदर होकर सब ठीक हो जाएगा। तनी हमरा अजीब सा लागता प्रदुमन जी के हम समय दे हां आ लास्ट में कहे के हनुमान जी के लेके लय हां बड़ा सुंदर गाना रहे। हां कौन गाना कि तेरी उम्मीद
तेरी उम्मीद तेरा इंतजार करते हैं सनम हम तो सिर्फ तुम से प्यार करते हैं। भक्त हनुमान जी से कहले कि बाबा राउर पसंद का बा हम हो जाना ताने चढ़ावा का चढ़ेला आ कैसे खुश होके ले हो पढ़ले बा कि लाले चंदन लाले ध्वजा लाल देहिया बा लाले चंदन लाले ध्वजा लाल देहिया बा कि हो बजरंग लाल रंग से रउआ नहीं लाल रंग से रउआ नहीं माला में तो झाल धीरे संग रोशन आशिकंदर देत ठेहिया किए हो बजरंग लाल रंग से रउआ नहीं जाता हो बजरंग लाल रंग से रउआ नहीं